बछर 14 दिसंबर के दिन रइही छुट्टी। शीतकालीन विधानसभा के दूसरा दिन अध्यक्ष चरणदास महंत करिस घोषणा। विधानसभा स्थापना दिवस के रूप म अवकाश करे गइस घोषित। विधानसभा के दूसरा दिन प्रश्नकाल म उठिस पीएम आवास म राज्यांश नइ दिए जाए के मुद्दा। गरीब मन ले छत छीने के बात कहत हुए विपक्ष करिस जम के हंगामा। सदन म सवाल ल लेके हंगामा मचाए अउ अपन स्थान छोड़ के सत्ता के खिलाफ नाराबाजी करत विपक्षी विधायक मन ल विधानसभा अध्यक्ष करिस निलंबित। हंगामा ल देखत हुए विधानसभा के कार्रवाई ल करे गइस स्थगित। कवर्धा मामला ल लेके संसद म उठिस गूंज। राजनांदगांव सांसद संतोष पांडे कहिस, सनातनी मन ऊपर झूठा प्रकरण दर्ज कर बर्बरतापूर्वक करे गइस लाठीचार्ज। कवर्धा विवाद मामला म एक नवा मोड़ आइस आघू। घटनाक्रम ले जुड़े तीनों मुस्लिम आरोपी मन व्यक्तिगत विवाद बता के सार्वजनिक रूप ले मांगिन माफी। राजधानी म रन फॉर सीजी प्राइड के करे गइस आयोजन। हजारों संख्या म लोगन लिहिस प्राइड रन म भाग। दूनों पैर नइ होए के बावजूद कई बड़का पर्वत के चढ़ाई करइया युवा पर्वतारोही चित्रसेन साहू ला 12 लाख राशि प्रदान करे के घोषणा। रन फॉर सीजी प्राइड ला आज बिहनिया मुख्यमंत्री भूपेश बघेल राजधानी रायपुर के गांधी उद्यान ले हरा झंडा देखा के करिस प्रारंभ। गांधी उद्यान ले मुख्यमंत्री बघेल लगाइस दौड़। नगरीय निकाय चुनाव म मुस्लिम समाज के महिला मन के पहिरावा बुरका म भाजपा ल हे आपत्ति। निर्वाचन आयुक्त ले नेता मन एमा रोक लगाए के करिन मांग। कहिन, जब वोटर कार्ड बर बुरका हटा सकत हे, तब मतदान बर काबर नइ? सिमगा क्षेत्र म न्यूज़ 36 के खबर के होइस असर। कबीर पंथ के पवित्र स्थल दामाखेड़ा म चलत अवैध दारू के कारोबार ल रोके बर युवा मन करत रहिन आमरण अनशन। खबर ल प्रमुखता ले देखाय के बाद क्षेत्र के एसडीएम स्थल म पहुंच कार्रवाई के बात कहत हुए खत्म कराइस भूख हड़ताल। कोरबा के रामपुर चौकी क्षेत्र के खरमोरा अटल आवास म युवक के लाश सड़क म मिले ले फैलिस सनसनी। पुलिस अउ डॉग स्क्वाड के मदद ले चौंकाए वाला तथ्य आइस आघू। मृतक के सास अउ साली निकलिस आरोपी। बताया जाथे के मृतक अमित सोनी के पत्नी के द्वारा दूसर पति बनाए लिए जाए के वजह ले अपन सास अउ साली ला आए दिन करत रहिस गाली गलौज, जेन कारण मां बेटी मिल के डंडा ले पीट पीट के करिन हत्या। मामला दर्ज कर दूनों आरोपी ला पुलिस कर लिए हे गिरफ्तार। धान खरीदी शुरू होवत ही भाजपा होइस हमलावर। सोमवार के भटगांव के पूर्व विधायक रजनी रविशंकर त्रिपाठी ह धान खरीदी केंद्र मन म जाके किसान मन ले करिस मुलाकात। त्रिपाठी ह धान खरीदी केंद्र सिरसी, भैयाथान, केवरा, बंजा, शिव प्रसाद नगर के करिस दौरा। किसान मन धान खरीदी म होवत समस्या ल लेके पूर्व विधायक ले करिन शिकायत। त्रिपाठी कहिस, कांग्रेस के सरकार के असली चेहरा होइस उजागर। किसान हितैषी होय के दावा करइया सरकार आज किसान मन ऊपर करत हे अत्याचार। सुकमा के एर्राबोर थाना क्षेत्र म नक्सली मन एक अउ ग्रामीण ल उतारिन मौत के घाट। नक्सली के कोंटा एरिया कमेटी ह ये वारदात ल दिहिस अंजाम। मृतक के शव कना ले नक्सली पर्चा घलो करे गए हे बरामद, जेमा जंगल के कटाई अउ अवैध तरीका ले भूमि म कब्जा करे के आरोप लगात हुए हत्या के कहे हे बात अउ लोगन ल सुधर जाए के दिए हे चेतावनी। बिलासपुर एसीसीआर मुख्यालय के केबिन कना सोमवार के दू रेल इंजन के बीच होइस टक्कर। हादसा के बाद पटरी ले उतरिस एक रेल इंजन के छह पहिया। लापरवाही बर दूनों इंजन के चालक ल करे गइस निलंबित। रेलवे म तीसरा लाइन कनेक्टिविटी के काम के चलत दक्षिण पूर्व मध्य रेलवे के बिलासपुर अउ रायपुर रेल मंडल के अंतर्गत चलइया 20 ट्रेन मन ल 14 ले 22 दिसंबर तक करे गइस रद्द। एखर चलत कटनी भोपाल मार्ग के साथ ही संबलपुर कति यात्रा करइया यात्री मन ल हो सकत हे परेशानी। विधानसभा अध्यक्ष डॉक्टर चरणदास महंत के जन्मदिन के अवसर म सिविल अस्पताल भाटापारा म छाया विधायक सुनील माहेश्वरी के नेतृत्व म करे गइस फल वितरण। ये अवसर म प्रमुख रूप ले भारी संख्या म कांग्रेसी मन रहिन उपस्थित। बेमेतरा नवागढ़ शराब दुकान के पाछू बिहनिया खेत के तीर आमा के पेड़ म फांसी के फंदा म लटकत मिलिस एक 22 बछर युवक के लाश। युवक के नाम बताए जावत हे रितेश यादव, जेन मंडीपारा नवागढ़ के हे निवासी। मामला के जांच म जुटिस पुलिस। मुंगेली जिला के मनियारी म बिलासपुर रायपुर नेशनल हाईवे म रोड के बीचों बीच रख दिए गए माटी, जेखर ले होवत हे बड़े बड़े हादसा। लोगन के जान जाए के बने हे डर। ओखर बाद घलो शासन प्रशासन नइ देवत हे कति कोनो ध्यान। बलौदाबाजार के कामचोर पटवारी के खिलाफ जनपद सदस्य दीपक साहू ह एसडीएम ल सौंपिस ज्ञापन। पटवारी पारसराम देवांगन के खिलाफ लापरवाही पूर्वक काम ल लेके एसडीएम ल सौंपे गए ज्ञापन। पटवारी ऊपर कार्रवाई करे के करे गए मांग। बिलासपुर म विश्व हिंदू परिषद अउ बजरंग दल कति ले निकाले गइस शौर्य पथ संचलन। गीता जयंती दिवस म आयोजित कार्यक्रम म जिला भर ले पहुंचे बजरंगी अउ विश्व हिंदू परिषद के कार्यकर्ता मन होइन शामिल। कार्यक्रम के मुख्य वक्ता विनोद तिवारी धर्मांतरण ल बताइस सबले बड़े अभिशाप। कहिस, विदेश ले अवइया धन ले कराए जाथे धर्मांतरण। कोरबा जिला के बांगो थाना अंतर्गत ग्राम कछार म रहइया एक वनकर्मी के मधुमक्खी के काटे ले होइस मौत। मृतक वनकर्मी के नाम हे बालकृष्ण यादव, जेन वन विभाग के जंगल म सुरक्षाकर्मी के रूप म रहिस कार्यरत। लेकिन वन विभाग बालकृष्ण के वनकर्मी होए के बात ले करिस इनकार। राजधानी के मरीन ड्राइव के आघू स्थित केनरा बैंक म अज्ञात आरोपी बैंक के अंदर ले कारोबारी के 4 लाख ले भरे बैग लेके होइस फरार। पूरा घटना सीसीटीवी कैमरा म होइस कैद, आरोपी के तलाश हे जारी। अभी बेरा